पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर वर्तमान समय आसूची किछि बड़ सूचना। बंगोपसागर में आसीथिबा बात्या फेंजेल प्रभाव में ओडिशा रे एबे मध्य किछि जगार मध्यम धरणर वर्षा लगी रही। प्रायतः सबु जगह गुड़िक कोहला पाग सांकू हालुका वर्षा देखा जाउछि। एबे आसंता 3 दिन पर्यंत पाग एभଳି रहिबो। बात्या फेंजेल तमिलनाडु उपकूल में माड हेबा परे दुर्बल होई उत्तर पूर्व दिगरे गति करुछि। एहा प्रभाव में बंगोपसागर पवन उपकूल मुह हेउथिबारु एइभଳି पाग सृष्टि होउछि। अन्यपटे दक्षिण बंगोपसागर में आसंता 5 ରୁ 6 तारिख बेलू पुणी सृष्टि हो पारे आउ एक घूर्णिबलय। प्रोफेसर सुरेन्द्रनाथ पशुपालक सूचना देइछन्ति एहा घनीभूत हेबार संभावना अधिक रही। एपटे आज दक्षिण उपकूल ओडिशार किछि जिला गुड़िक वर्षा देखा जाइपारे। तेबे संपूर्ण रिपोर्ट कौन रही चलतु नजर पकाइबा, किंतु ता आगु आपण मैंने वीडियो को लाइक करनियंतु, ता सहित चैनल को सब्सक्राइब करी ए भिडियोटी आपण मैंने केउ जिले देखुचंती निहाती गोटे कमेंट करी जणांतु। तेबे मिलिथिबा सूचना अनुसार 5 तारिख रे आउ एक घूर्णिबलय सृष्टि हेबार आशंका रही। हेले एहार प्रभाव ओडिशा उपरे पड़िबो नाही एमिति किछि पाणीपाग विभाग अनुमान करिछि। पाणीपाग विशेषज्ञ प्रोफेसर सुरेन्द्रनाथ पशुपालक कहते आसंता 5 तारिख में सुमात्रा निकट में दक्षिण पूर्व बंगोपसागर में आउ एक घूर्णिबलय सृष्टि हो घनीभूत हेब। तेबे प्राक आकलन अनुसार यह श्रीलंका किंबा दक्षिण तमिलनाडु आड़े मुहाइब। तेबे ओडिशा रे एहार सीधासलख प्रभाव पड़िबो नाही। आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्रर पाणीपाग विज्ञानी डॉक्टर संजीव द्विवेदी सूचना अनुसार आज दक्षिण उपकूल ओडिशार किछि स्थान ता सहित कंधमाल कोरापुट कलाहांडी रायगड़ा मालकानगिरी सुंदरगढ़ झारसुगुड़ा और नवरंगपुर आदि जिले में हालुकार मध्यम धरणर वर्षा हो पारे। 4 और 5 तारिख में कलाहांडी कंधमाल गजपति नवरंगपुर रायगड़ा कोरापुट और मालकानगिरी आदि जिले में सामान्य वर्षार संभावना रही। मात्र आसंता 4 ରୁ 5 दिन मध्य सर्वनिम्न तापमात्रा रे कोनोसी परिवर्तन हेबार संभावना नथिबा से सूचना दैछन्ति। अन्यपटे चलित वर्ष राज्य में कम शीत अनुभूति होई पारे। सुंदरगढ़ झारसुगुड़ा बरगढ़ बलांगीर नुआपड़ा नवरंगपुर कोरापुट और मालकानगिरी रे रातिर तापमात्रा स्वाभाविक ठारू अधिक रहिबो। बाकी अंचल भी रातिर तापमात्रा विशेष खसिबो नाही। भारतीय पाणीपाग विभाग आईएमडी एभଳି पूर्वानुमान करिछि। डिसेम्बर मासरू फेब्रुआरी मास जाए राज्य में संभाव्य पाणीपाग स्थिति को नहीं आईएमडी करितिबा आकलनरू एहा जणा पड़िछि। आसंता 3 मास जाए राति तापमात्रा दिन भଳି रहिबो। नवरंगपुर कोरापुट और मालकानगिरी रे दिनर तापमात्रा अधिक रहिबो। सेहिभଳି राज्यर शीतलहरी आदौ रहिबोनी, अर्थात डिसेम्बर ରୁ फेब्रुआरी जाए शीतलहरी फल स्थिति सृष्टि होबार क्वचित संभावना रही। सेहिभଳି डिसेम्बर मासरे राज्यर सबु अंचल रातिर तापमात्रा स्वाभाविक ठारू अधिक रहिबो, फल अधिक शीत अनुभूति हेबनी। सेहिभଳି ए मासरे वर्षा हेबार संभावना अधिक रही। सेहिभଳି उत्तर ओडिशा उपकूल ओडिशा और दक्षिण ओडिशा रे अधिक वर्षा संभावना अछि बोली आईएमडी आकलन करिछि। 3 ରୁ 5 तारिख जाए किछि जिल्ला रे कां भां वर्षा संभावना अछि। 6 ରୁ 8 तारिख जाए राज्य में पाग सुखिला रहिबो। आसंता 4 ରୁ 5 दिन जाए रातिर तापमात्रा रे कोनोसी परिवर्तन हेबनी बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु पूर्वानुमान करा जायछि।